राम राम सा, न्यूण प्रणाम, जय श्री कृष्णा। आप सभी श्रोताओं रो रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल माथे घणा मान सूं हार्दिक स्वागत है। आज आपने आ बात सुणावांला, एक राजा जो कि बहुत ही अच्छा धनवान हा, पैसा वाला हा, और बे एक रंक बण जावे। राजा रंक कीकर बणे? एक गरीब व्यक्ति, गरीब ब्राह्मण एक राजगद्दी कीकर पावे, आ इण बात रे मांई सुणावांला। आ बात आप लोग पूरी सुणजो और कमेंट करन जरूर बताजो कि आप लोग की जगह बात सुण रिया हो। आ बात आपने पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर दीजो। जिको पहला वाली बात माथे कमेंट करियोड़ा है, इण बात रे अंत रे मांई बे कमेंट पढ़न सुणावांला। आ बात हमें आपां करां शुरू सा, ध्यान लगान सुणो। तो एक समय री बात है, देखो, ए बूढ़िया बडेरा री बातां है। हो सके के आपां री देश री बातां नी है, बाहरला देशां री है, सुण्योड़ी बात है, जिकी आप लोगां ने सुणावां। पुराणा जमाना रे मांई कई है कि एक कोई ब्राह्मण हो, गरीब ब्राह्मण हा, जिको आपरे कई है घर मांई आजीविका चलाता नी, बड़ी मुश्किल ऊं चलावता। घर मांई दोरोपणो हो, कमाई वगैरह तो कीं ही कोनी, और 2 रुपया रो कठी धंधो करता, तो वो घर मांई हजा वजा होतो खाली, बचत कीं नी होती। अब यूं करता करता कई दिन बीता है। एक दिन ब्राह्मणी कियो, पतिदेव, आप कठी बारे जाओ, 2 रुपया रो धंधो करो, मेहनत मजूरी करो, के आप घरे बैठा रेवो तो आपारो घर रो है जिको ओ गुजारो कीकर चली? और समय अनुसार तो घरे मांई कमाई है जिको चाहिजे, खर्चा ज्यादा और कमाई कम वे तो बहुत दोरो चले सा। ब्राह्मण देवता कियो के मैं जाऊं कठे, या कोई खने धंधो वे या कोई बुलावतो वे, खने कोई धंधो वे जणा तो करला, खने कोई धंधो है नी, कोई व्यापार आपारे कने है नी, कई मैं धंधो कर सकूं और कीकर आपारे घर रो गुजारो चले। अब बा ब्राह्मणी रोज तंग करण ढूकी। एक दिन ब्राह्मण देवता ने री आई, मन रे मांई गुस्सो आयो, कियो थे हेंग घर रा केवो तो जातो रेऊं कठी मैं बारे। जाऊं भगवान रे भरोसे, हो सके कठी मने धंधो मिल जावे, नी भी मिले। अब घरूं रवाने होण ढूका उण समय रे मांई ब्राह्मणी कई करियो, कियो पतिदेव, के घर बार छोड़ परा और आप बारे जाओ मजूरी करने, तो आप यूं करो, मैं आपने भोजन बणा देऊं, तो ओ आप भोजन ले जाओ और रास्ता रे मांई चालो, कठी भूख लागे तो भोजन आप जरूर कर लीजो। 1-2 दिन रो भातो आपने हाथे दे दूं और जिते आपने कोई न कोई काम मिली र मिली। अब बिने ब्राह्मणी ने ब्राह्मण देवता रे प्रति मन रे मांई बहुत ही अच्छो प्रेम हो। अब बहुत ही अच्छा चूरमा रा लाडू करिया, बढ़िया देसी घर रो घी नेक परो और बहुत ही अच्छा लाडू करिया। अब बे लाडू बणा परा, पैक कर परा और ब्राह्मण देवता ने दे दिया। अब ब्राह्मण देवता रे एक चुटियो और लोटो खड़ियो तैयार कर दियो। अब बा ब्राह्मणी ब्राह्मण देवता ने के, ए ले लो सामान और आप रवाना हो जाओ, कठी काम धंधो करजो बारे। ब्राह्मण देवता घरूं रवाना हुया, हाथ रे मांई चुटियो ले लियो, खाख रे मांई खड़ियो ले लियो और साथ रे मांई एक लोटो ले लियो के रास्ता रे मांई कठी तिर लाग जाई तो इण लोटो हूं पाणी होरो पीवां। अब बे बठूं रवाना हुया, अब बठूं रवाना हुया और मन रे मांई विचार करियो के भाई आपां कठी जावां, भगवान रे भरोसे जावां और ईश्वर कठी न कठी काम लगाई। ब्राह्मण देवता हुगन विचारिया, बे हुगन कई एक बहुत ही अच्छा हिया, हुगन मोळा नी हिया और हखरा होगन वे, नी हम्बे तो ही वो काम माथे जातो रे। अब ब्राह्मण देवता निकलिया और एक दिन बिया, अब शाम हुई। अब बे बड़ो भारी जंगल बिण मांई गिया परा और मन रे मांई विचार करियो के आज री रात ही अठे रह जावां, रात रा की जगह जावां और आपां रे कोई रस्तो देख्योड़ो है नी। दिन उगे जणा दुनिया देखे और मिनख मिली कोई बोने गांव रो बाजार रो रस्तो पूछां। कोई गांव रे मांई अच्छा सेठ साहूकार या अच्छी सुविधा मिली, गांव में अच्छो मान सम्मान हुयो, बिण जगह आपां कोई धंधे लागां और आपां रो काम है जिको आपां करां। वाह भाई, उठे खनीज तालाब हो पाणी रो। अब बे महाराज उण तालाब रे किनारे जा और सुता है। उठे कई एक रात री टेम उण मार्ग माथे महादेव जी और पार्वता जी निकलिया। शिव और पार्वती रो जोड़ो है और शिव और पार्वती हाथे ही निकले। आज भी कहवे है के मृत्यु लोक रे मांई आवे, लेकिन कई एक बे आपरो रूप चेंज कर और पछे बेवे। बे तो एकदम भिखारी रो रूप धर ले, एकदम गरीब बण जावे। बे कोई पशु रो रूप धर ले और देवी देवता तो केड़ो भी रूप कर परा और आ सके। अब शिव और पार्वती मनुष्य रूप धारण करियो। अब बे मनुष्य रूप धारण कर परा और बठूं पाड़ू जावण ढूका। अब पार्वती री नजर पड़ी और भगवान शिव ने कियो, डोकरा, ओ आदमी हूतो है और मैं अंतर ध्यान लगान देख लियो, बहुत गरीब है और इण गरीब री सहायता तो आप कर सको, दूजो इण गरीब री सहायता करे कुण? अब भगवान शिव पार्वती ने कियो, देवी, के ओ मृत्यु लोक है, मृत्यु लोक रे मांई तो कई गरीब है। अब देखो माँ पार्वती हठ पकड़ी के इण गरीब रो दुख तो थाने दूर करनो पड़ी। तो भगवान शिव माँ पार्वती रे कहणा हूँ आप उण ब्राह्मण देवता रे खने गया। ब्राह्मण देवता भरी नींद रे मांई सोया हा और मन रे मांई मस्त हा और भगवान रो पूरो भरोसो हो। अब बे बड़ी भरपूर नींद रे मांई हूता। उण टेम रे मांई महादेव जी गया। अब बो बीड़मो खोलियो और बिण बीड़मा रे मांई बहुत ही अच्छा गुड़ रा और घी रा चूरमा करियोड़ा, बहुत ही बढ़िया स्वादिष्ट। अब महादेव जी बो बीड़मो खोल, अब महादेव जी और माँ पार्वती दोई अब बे लाडू खा परा। अब माँ पार्वती के डोकरा के ए लाडू आज कई आपां खाई लिया और आगे तो इण ब्राह्मण रे घरे मांई कसालो है। महादेव जी कियो के आपरे कहणा हूँ इण ब्राह्मण रे घरे मांई जिता किता दुख है, ए सब दूर कर देऊँ। लेकिन देखो दर्शन नी हुआ, के मैं न्याल तो कर देऊँ पर दर्शन नी देऊँ, क्योंकि ये आपरे मेहनत मजूरी खातर आयोड़ा है। अब डोकरा कई करियो, अब बिण बीड़मा रे मांई मनसा रूपी पांच ही पकवान मेल दिया और बीड़मा रो ढक्कन माथे दे दियो। अब डोकरो और डोकरी अब उठूं रवाना हो गया और बे तो आपरे रस्ते गिया परा। दिन उगो, अब कुल्ला दातण करिया, बारे फिरन आया और स्नान सपाड़ो करियो। पाणी घणो हो, तालाब खनीज हो। ब्राह्मण देवता रे बहुत ही अच्छो नेम हो। नेम रे हिसाब वो स्नान सपाड़ा कर परा और माला बीजी फेर शिवजी री माला फेरी, क्यों शिवजी रा अच्छा भगत हा। महादेव डोकरा रे मांई आस्था राखता। अब माला मंत्र कर और विचार करियो के ब्राह्मणी ने बीड़मा रे मांई चूरमो लाडू घालिया। आपां यूं करां के लाडू जीम लां। ज्यूं ही आपरो आसण लगायो, बीड़मो है जिको आपरे आगे लियो, जल रो लोटो लियो, हन जल हूं है जिको परकमा दीनी, अन्न देवता रा मंत्र बोलिया और नमस्कार करिया। अब बो बीड़मो खोलियो, बीड़मो खोलियो, अब बिण मांई ब्राह्मणी तो घालिया हा बाजरी रोटी रो चूरमो, रोटी रो चूरमो घालियोड़ो हो और ब्राह्मण देवता बे पांचों ही पकवान देखिया और कियो के आ किकर हुई, आ किकर हो सके के इण मांई तो चूरमो घालियोड़ो हो और ए पांच पकवान आया कठूं? बात समझ में नी आवे, कठूं आया, कुण घालिया? मन में विचार देखियो और कियो, हो सके भाई परमात्मा री आ ई इंछा ही। ब्राह्मण देवता उण मांयूं लाडू उठायो और आप जीमियो। एक लाडू जीमियो, दूसरो लाडू रे हाथ घालियो, बो जीमियो। जित्ते बिण बीड़मा रे मांई बड़ा लाडू। ब्राह्मण देवता ने अब खासी हकरी भूख लागोड़ी ही। दो लाडू भळे जीम गया, जित्ते दो लाडू भळे पड़िया। कियो रे, आ भगवान री मेहरबानी किकर हुई म्हारे माथे? आपां रे हमें कठे कमावण जाणो है, आपां सीधा घर जावां। अब ब्राह्मण देवता बो बीड़मो बंद करियो, बीड़मो बंद कर और घरां में रवाना हुया। तो दूसरे दिन ही घर गया परा। घरे गया और ब्राह्मणी आवता देखिया ब्राह्मण देवता ने, हाका करण लागी के कियो, थाने तो बारे धंधा माथे मेलिया, थे बेगा पाछा आया। ब्राह्मण देवता के तू म्हारी बात हुण, के हुणियोड़ी है म्हारी बात। थे धंधो करो नी और धंधो नी करो तो घर हाले कोनी। थाने धंधो करणे मेलां और थे तो बिचूं ही पाछा आओ परा। थाने नीति है कोनी काम करणा री। 20 आखर कियो और ब्राह्मण देवता कियो के म्हारी बात एक बार तो हुण ले। कियो कह दो, के कह दो कांई, मने एक चमत्कारी चीज मिली है। थूं बिणे बीड़मा रे मांई लाडू घालिया नी चूरमा रा? के हाँ। के उण मांई चूरमा रा लाडू हा कोन्या। के तो? के तो कांई, उण मांयने तो कई अच्छी अच्छी मिठाइयां होगी। हलवाई रे किंदोई रे बणाए वे जेड़ा होगा। के बो थे घालियो के आपी बणियो? ब्राह्मणी बोली, ब्राह्मण देवता, थे आ कांई बात करो? के मैं तो हाची कहूँ, देख ले तू। अब बो बीड़मो खोलियो है और बीड़मा रे मांई देखो तो पांच ही पकवान। अब ब्राह्मण देवता और ब्राह्मणी दोनों अब भोजन जीमियो है। अब बे दोई भोजन जीमन रिया और देखियो तो उण मांई तो भोजन इतो रो इतो। कियो पतिदेव, ओ चमत्कार हुयो कीकर? कियो के मने इण बात रो ठा नी के मैं एक सरोवर रे किनारे सोयो हो। मैं देखियो के कायो होयोड़ो हूँ और सो जाऊँ और सुबह भोजन करूँ। तो मैं तो नींद रे मांई सूतो हो और रात रे मांई चमत्कार हुयो। इण बात रो तो मने कोई पतो है नी, नी मने इण बात रो ठा। अब ब्राह्मण देवता कियो के आपां रे बाकी तो कांई कोनी, गांव रे जा और कोई अच्छी दुकान लगाई लां मिठाई री, और आवे जिकां ने नाश्ता पाणी करावां, हैन धकलो आपरे इच्छा हूँ 2 रुपया दे जिके आपां ले लेवां। जोर नी करां और आ आपां माथे परमात्मा री मेहरबानी है, इणो दुरुपयोग नी करां। अब गांव रे बीच रे मांई चौराहे माथे जा परी और अच्छी दुकान लगाई। हैन जित्ता भी आड़े पाड़े दुकानां रा जित्ता भी ग्राहक हा, बे सब ब्राह्मण देवता रे उठे आवण लागा, क्योंकि इत्ता स्वादिष्ट, इत्ता बढ़िया व्यंजन बणायोड़ा हा। और बे तो जीमण नो हर कोई रो मन वे, चरखा चाहिए तो चरखा और पांचों ही पकवान आगे। अब यूं करता करता कई दिन वर्तमान बीता है, ब्राह्मण देवता तो करोड़पति बण गया, खूब अच्छा पैसा कमा लिया। और एक दिन राजा ने इण बात रो ठा पड़ियो, नगरी राजा, राजा ने इण बात रो ठा पड़ियो के आपां रा गांव रा ब्राह्मण है और राजा आगे निकल गया, घर रे मांय महल, माळिया, रिपिया, टका, कोई बात री कमी नी। और जो आदमी उठे जावे, बिने भूखो नी आवण दे। और कहे नी के ब्राह्मण देवता रे उठे जावां तो ब्राह्मण देवता ने 2 रुपया देणा पड़े, लेकिन ब्राह्मण देवता गयो जिकने भूखो नी रेवण दियो। मुंडे रे मांग्यो व्यंजन दियो और धपान मेलियो। और भोजन कराए बिना तो उठण नी देता कि नी। पूरे ही गांव रे मांय अब ब्राह्मण देवता री चर्चा चालण लागी। और राजा मन रे मांय विचार देख्यो के होन मती वो ब्राह्मण देवता कने एड़ो चमत्कार कांई है, बिण बात रो पतो लगाऊं। अब बिण बात रो पतो लगावण सारू राजा खुद उठे आया और वेश बदलण आया और इण चीज रो पूरो पतो लगायो। और ब्राह्मण देवता कने एक बीड़मो हो, बीड़मा रे मांयूं बे सब लाडू, घेवर, जिका भी मिठाई है, बे सब बीमूं निकाले। और पूछ्यो के ब्राह्मण देवता, आप इता अच्छा अच्छा व्यंजन की जगह बणाओ, आप लाओ की जगह हो? अब ब्राह्मण देवता बात बताई दी, पेट रे मांय पाप हो कोनी, काळजो आछो हो। राजा पूछ्यो और राजा ने ओळख लिया और बात बताई दी कि ओ मैं कठी बारे जावतो कमावण वास्ते और बिण जगह चमत्कार हो गयो। एक सरोवर किनारे मैं सूतो हो, रात री टेम रे मांय मारे इणमें चूरमा रा लाडू तो निकाल दिया और इणमें पांच ही पकवान है जिको रख दिया। बिण बाद रे मांय ए खत्म हुई नी और मैं दुकान लगाई दी। म्हारा गाजा बाजा सब इण माथी ज है। अब देखो, राजा आदेश दे दियो के ओ कटोरो है जिको दरबार रे मांय पुगाई दीजो, नहीं तो आप हकदार नी हो अठे रेवण रा। अब राजा रो हुक्म और ब्राह्मण देवता मन में विचार करियो के राजा हूं दुश्मनी नी लेणी, के आपां ने तो भगवान परमात्मा दियो है और राजा मांग लियो तो राजा ने दे दां। अब ब्राह्मण देवता एक दिन तो गया कोनी और दूसरे दिन आपरे संतरी मंत्री और नौकर चाकर ने मेलिया और ब्राह्मण देवता बिने हाथे हाथे कटोरा लेन उठे गया, ले जान दरबार रे मांय सौंप दियो। दरबार रे मांय सौंपियो और कियो, ओ आपरो कटोरो। अब राजा बिण कटोरा ने ले लियो और आपरे खजाना रे मांय राख दियो। अब राजा मन में होचे कि ओ कटोरो, ओ बीड़मो आपां रे खजाना में ही रहणो चाहिए। बे ब्राह्मण देवता, अब राजा, ब्राह्मण देवता ने इण चीज री जरूरत कांई, आपां ने इण चीज री जरूरत है। अब देखो, ब्राह्मण देवता होळे होळे गरीब होण ढूका पाछा, क्योंकि भगवान शिव रो आशीर्वाद हो और बिना अनुमति दूजा ने दे दियो। अब राजा तो निहाल हो गया और ब्राह्मण देवता गरीब होगा। अब कटोरो पाछो लेणो हुवे तो ही ब्राह्मण देवता राजा कनूं मांगे कीकर? मांग्यो के राजा दे के नी दे, इण बात रो कांई पतो। वाह भाई, एक दिन ब्राह्मणी है जिको ब्राह्मण देवता ने कियो के थे हाथ री रोजी है जिको गमाई दी। थाने राजा रो एड़ो केड़ो डर हो और थे दियो क्यों? ब्राह्मण देवता ब्राह्मणी ने कियो के राजा मांग लियो और नी देवां तो अन्याय वे। के राजा रो कहणो आपां नी मानां तो गांव रा कुण ही नी माने। एकर तो दे दियो, अब आप केवो ज्यूं करां। ब्राह्मणी के आपां रे अब कीं नी करणो, राजा कनूं पाछो नी मांगणो अब आप जाओ, पहला गया था ना, 12 महीना पहला जठे गया, उठे थे जाओ। बिण हगे जगह जाओ तो थाने इण बात रो ठा पड़ी। अब देखो उण हगे जगह रवाना होया और बे चूरमा रा लाडू ले लिया, बीड़मो ले लियो, भळे खड़ियो ले लियो, चुटियो ले लियो और हाथ में एक जळ रो लोटो ले लियो। और अबे बे बा हगी डांडी चाले है। अब ब्राह्मण देवता बहता बहता ठेठ सरवर रे किनारे पूग्या है। सरवर रे किनारे पूगा है और उठे रात पड़गी और रात री टाइम उठे सरवर रे किनारे सुता है। वाह भाई, अबे रात री टाइम हगे शिव और पार्वती रात रा चाले और पार्वती कियो डोकरा के 12 महीना पहला ओ हगई आदमी और इने आपां एक सोन कटोरो दियो है, इण आदमी री पाछी भूख कीकर आई, गरीबी कीकर आई? भगवान शिव अंतर ध्यान लगायो, तपस्वी हा। डोकरो भोळो शंभू हो। ध्यान लगान देखे तो राजा उण ब्राह्मण देवता कनूं कटोरो खोस लियो, ले लियो धोखो करन। अब पार्वती जी ने बात बताई महादेव जी के आ बात हुई है, पर हमें करां कांई? कियो बो कटोरो हमें पाछो दिरावां, दूजो कटोरो नी देणो, बो कटोरो है जिको ब्राह्मण देवता ने पाछो दिरावां। तो भगवान शिव कांई करियो, अठीने तो ब्राह्मण देवता सुता। अब बो बीड़मो खोलियो और दो लाडू तो जीम गया, अब बिण मांई दो भाटा रख दिया। अब भगवान शिव बिण मांई दो पत्थर रख दिया। अब भगवान शिव और पार्वती बो रख परो बठे और आपरे रस्ते गी परा, कोई चीज री भोळावण नी दी। पार्वती जी कियो डोकरा, थे भोळावण दी कोनी, ओ भगत किण तरीका ऊं उपयोग करी? तो भगवान शिव के दो एक बचीड़ा आप खुद खाई, जणा हमझ में आ जाए के की जगह उपयोग करणो। अब देखो दिन उगो और अब ब्राह्मण देवता बो बीड़मो खोलियो, खोलता पाणी अबे दो पत्थर दे ब्राह्मण देवता रे माथा रे मांई बचीड़। अब ब्राह्मण देवता उण बीड़मा रे माथे पाछो ढकण दियो। ब्राह्मण देवता कियो के आपां ध्यान नी राख्यो और बीड़मो जिको माथा रे माथे राख दियो। अब बो ब्राह्मण देवता बीड़मा ने अपूठो कर परो और लारे करन खोलियो। अब बे पत्थर निकलिया और जठे जाणो होवे ने हामला रे खने आदेश देवे जठे जावे, आदेश ने अडीके। ब्राह्मण देवता ने बात हमझ में आयगी। हाँ, आ भगवान शिव री मेहरबानी, डोकरा री मेहरबानी है और अने आदेश देवां बठे जाए और बेने कूटी। इण वास्ते बिणो उपयोग करणो है और राजा कनूं बो सोन कटोरो जिको पाछो लेवणो है। अबे घर ले जा और पत्नी ने बात करी के भगवान शिव मेहरबानी करी है के हमें कल धन नी दियो पर बो कटोरो पाछो दियो के इणमें कांई है, इणमें तू पूछ मती कांई है। ब्राह्मणी के इणमें कांई है, इने खोलन बताओ मने, कांई वे के इने खोलणो। अब बा ब्राह्मणी उण बीड़मा रो ढकण खोलियो, अन बे पत्थर हा जिको दे ब्राह्मणी रे माथा रे माथे। ब्राह्मण देवता ने ठा ही और अब बो कटोरो आगो रखियो, बो कटोरो आगो रखियो और माथे ढकण दियो और बे पत्थर पाछा मांई पैक हो गया। ब्राह्मणी कियो के मने मार दी, के मारी कोनी। अजे कठे आपां रे तो कीं कोई नी, राजा रे सैनिकां ने और राजा ने आपने इण बात रो परचो देणो है और ए पत्थर ईज देला। अब ब्राह्मण देवता उण कटोरा ने ले परा और गया है। उठे ले जा परा और बिण कटोरा ने एक पाड़ू उल्टो राख परो और बे अब पत्थर अडीके के आदेश दे उठे म्हे जावां। कियो भाई के राजा रा सबूं पहला कामदार है, संतरी है, नौकर चाकर है, हाळी है, बेरे एक एक बजेट मेली। पछे राजा रा हामी सन्मुख हो जावां और वो कटोरो मारो पाछो दिराओ। अब वो हिम रे माई लेन जावता ही जा। हेन जिते कई है के बे राजा रा आदमी हा नी, बे ब्राह्मण देवता ने देख लिया। अब वो कटोरा ढक खोलता ही ब्राह्मण देवता ने देख लिया। अब बे आदेश दियो ज्यूं बे पत्थर हा जिका राजा रे रावळा रा हामी रवाना हुया। और बे मंत्री हा जिका सीधा दौड़ गया राजा रे कने के राजन, बे ब्राह्मण देवता आया है, जिका रे कनूं आपां वो पांच पकवान आलो कटोरो लाया। आज बे कटोरो खोलियो है और कटोरा में सीधा पत्थर निकलिया जिको रावळा रा हामी आवे। और हामी आवे जिकरे ही करमड़ा रे माई दे बचीड़। हामी देखे जिकरी दे बचीड़। अन राजा हावचेत रहजो, नी जणो कटोरो जिको पाछो पुगाई दो। बारे दबादब हूँ ढूकी और राजा महल रा दरवाजा बंद करिया है और आदेश दियो रे के वो कटोरो पाछो दो, नी जणा ए भाटा आपां ने मार देई, आपां री मौत आई है। अब राजा वो कटोरो पाछो नी दे सकिया, जितेक ने तो दरवाजा तोड़ और बे पत्थर माई बड़गा। अब राजा रे एक दो करम रे माई मेलिया है। अब राजा भगवान शिव ने याद करिया, क्योंकि भगवान शिव रा तो परम भगत होता। याद करिया और वे पत्थर हा जिको क्षण भर वास्ते रुकिया। जितेक ने ब्राह्मण देवता उठे पूगिया। ब्राह्मण देवता कियो के बो कठे है मारो सोन कटोरो? राजा कियो, ब्राह्मण देवता, मने माफ कराओ, आप को ज्यूं मैं करने तैयार हूँ। और एन भाटा ने को के पाछा जाता रो, नी जण ए मने मार देई। मारे दो चार एक करम रे माई दिया है और मारो हा निकल जाए। ब्राह्मण देवता कियो के एने रोकणा मारा हाथ में है, एने रोकणा वे तो आप यूं करो, वो सोन कटोरो है जिको मने हूंप दो और बिने बाद रे माई गादी छोड़ और पहाड़ बे जाओ। राजा मन में विचार देख्यो रे के केड़ी करी। मन में विचार करियो के ब्राह्मण देवता हूँ बैर नी कियो तो, तो ए दिन नी आवता। राजा हाथ जोड़ और दो चार बचीट भर दिया और राजा सीधा पगां पड़िया। कियो, ओ दरबार आप संभालो और मैं तो मारे कठी भक्ति करूँ और मैं तो मारे माला फेरूँ और भगवान शिव री आराधना करूँ। और राजपाट है जिको आप संभालो ब्राह्मण देवता, मारे नी चाहिए। और एने भाटा ने हुक्म दो के मारे माथे मार है जिकी आ बंद करे। उण समय रे माई वो बीड़मो बंद करियो और वे पत्थर माई बंद होगा। अब राजा आपरो राजपाट छोड़ परा और वन रे माई रवाना होगा। अब वे भगवान रा सुमरन करण ढूका, माला फेरण ढूका और भगवान री आराधना करण लागा। और कियो है, गोडिया री कहावत है, जिको भी ब्राह्मण रे हामी लड़ाई झगड़ो तेवड़ियो, बिन आज तक हार ईज हुई। और ब्राह्मण देवता अब उठे राज करे है और बहुत ही अच्छी तरह को आपरी जिंदगी बितावे। तो आ बात आप लोगों ने किकर लागी, कमेंट करन बताजो। और आप लोग किस जगह आ बात सुनो, एक बार कमेंट करन जरूर बता दीजो। वीडियो पसंद आयो तो इन वीडियो लाइक कर दीजो, आगे भी शेयर कर दीजो। खूब सारी एड़ी बातां हुणने वास्ते रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल ने आप लोग ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो और बेल आइकन ऑन कर दो, जिवी नई बात अपलोड करां तो सबों पहला आप लोगों तक पहुंच सके। इनू पहला वाली बात माथे जिका कमेंट आयोड़ा बे आपने मैं पढ़न सुणाऊं। पूनाराम जी लिख्यो है, राव जी राम राम सा, बहुत बहुत अच्छी बात सुनाई, न्यून प्रणाम। नोण प्रणाम सा गुरु महाराज ने, जम्भेसर भगवान ने, थाने म्हाने घणा न घणा। आप सभी दर्शकां ने घणा घणा राम राम सा। मंगलम यात्रा, हरीश क्रिएटर, कैलाश राव जी लिख्यो है, सुपर राव साहब, पर्वत सिंह भाटी, जोरदार। आप सभी दर्शकां ने म्हारे तहे दिल ऊं बहुत बहुत धन्यवाद। और आप लोग आपरो प्यार यूं ही बनाए राखो। आप लोग भी ये बातां सुणो और आगे भी शेयर करो। राम राम सा, धन्यवाद।